होतारं रज्रघातमम् अग्निः पूर्वेभिरर्षभिरेत्यो रोदयैरुतान् सदैवागेह वक्षति अग्निना आरयिमश्नवत्पोषमेव दिवे दिवे यशसं वीरवत्तमम् अग्निरय्यस्य मध्वरं विश्वदः परिभूरसे स एत्तेवेषु गच्छते अग्निर्होता कवित्रदुस्तत्यश्यत्रश्नवत्तमः देवो देवेभिरागमता यदङ्गदाशुषे त्वमग्ने भद्रं करिष्यसि तवेतत् सत्यमङ्गिरः उपत्वाग्ने दिवे दिवे दोषादस्करधिया वयं नमो भरन्त एव से राजन्तवद्वराणां गोपावृतस्य नियतिं वर्धमानं स्वेदमेये सरः पितेव सूनवेग्ने सोमायनो भव सजस्वानस्वस्तये स्वस्ति नो मिमितामश्विना भगस्वस्तिर्व्यतितिरनर्वणाः स्वस्ति पूषा असुरो दधातु न स्वस्तित्यामा पृथिवी सुचेतुनां स्वस्तये वायुमुपक्रमामहै सोमं स्वस्ति भुवनस्य यस्पतिः बृहस्पतिं सर्वगणं स्वस्तये स्वस्तय आदित्यासो भवन्तु नः विश्वे देवानो अद्या स्वस्तये वैश्वानरो वसुरग्निस्वस्तये देवा अवन्त्रिभव स्वस्तये स्वस्ति नो रुद्रः